सस मई आदमी नहीं अच्छा नाटा था बात खुद भेजे तोरे माई के हट अरे छान ले भो जो हो ये चूल्हा बार के सिवानवा में छानू कितना निक बा हो ई बता गोल कहां रही तोर माई के भाता मछरिया वाला हाय जीभ हां तोहरे लेखा लपर लपर ओकरो जीभ बा के जेकर करना चाटक जाई वो चाटे ले ये एका जीवे का हम धर हेमा ध दे आदमी दे बू तोहरा के एगो मुरी दे एगो पूछ दे एकर काटावा त मिलबे ना कर अंडा दिहो हट तो काटी एकर अंडा कबे हम बियाई भो हैं जीजा आवत ना अन्ना तो एबेरा ओई तेलवा में मुहवा गोद दे पूरा फोरा हमार जीजा हमार छिनारी देख ले हमर जीजा सब बाण की जावत पूछा था ऐसा नुना सतुआ पतहरा के तोरे मां के नुन सतुआ माई के घर जा दे माई के घर दे तू ओए माई ई छिरी कहां से अगर सोचल न कि ना रहित न त हमार जीजा वो नती उहे बात गलवा कभी तक ले आई न छान के खिया दे नती जा जा घुमा खेरे हां तू ओजे जा देबू तोहरा के देबू जाते खेलब आ तोर जीजा के तू देखी रेला बोनी छिना न सफा बहंगावा के टाटी होल बे रानी बतावा करनी धरनी कुछ नहीं के पहले ही नहीं के छान के खिया दी आ हमार जीजवा जवन आवत तने जे पानी पिटे आवता हराम जादी खूब करबू त अपन भातार से कहबू आ भातार तार भातार त हम बियाई ना काहे से ओके बिया के खुद पछता तनी दोगलवा के बिया के आहा कितना बढ़िया बा हो दादा अपना जीजा के खियाई बदम अपना हाथे से तेरी माई के कौन है रे हम ना सुनो अरे त का भइल बा तोर माई मुरा नहीं के दे हमके मुड़ा हां का करबू मुड़ा पोछ का बनता मुड़ा पोछ तक चाहता मछली लवा तबे बन जाई त मांगे के जीजा के रख ले मियां के कर जीजा का जीजा हमर बानो तकल बेंदा जीजा मौसा त न एबरा जीजा मौसा ना जीजा माई के जीजा हमर मौसे लगे दक्षिण रे जीजा तो सबको पता बा हमार मौसा तोरे माई के मौसा छिन माई के जीजा दुगो आउतो सो दुगो रे एकदम बकलूल एकदम साफ महा पागल पागल तो एगो रहबे कना तू महा पागल रोवे गोदी में रोवे हमके गोद में नहीं रोए के तोर माई के बियाह करब तू देखी है तोर माई के तू टिका बना गइलू ना हां ओइसे तो कोनो सुख ना देनी हो रारो तारनो सब नहीं खे जरूरत के जरूरत अरे बोल हां बा हाथ छोड़ का हां का रानी के बा हां रानी के बा ई बुद्धि बा ई बुद्धि नहीं खे बन गइल बा मुड़वा बन गइल बा हो तो पहले हित गन्नत ना घर खा हो घर आदमी के देख दुबलाई छिना खाई हम खाएगे ओका मौसा को जीजा तो ना तो हमार घर काहे खइहन हमार कढ़ाई में बनता हमार का पचल बा पूरा हमार से बारे बर्तन वाली हो गइलू मैं बस का में रख को देंगे बा कसे में रह के भुकुड़िया जी छेद हो जाई ओही में जनते नहीं खू जितने ओमा आदमी सान के खयन चिकन रही मजाई धोई समझ के ठीक बा सामान आ उ सार सहित के धइ रहियन ओही तरह कहीं जाम लग जी कहीं चूहे हो जाई बाम बाबा चल मुड़वा दिया बाबा तनी वो है ना बिया ले आवा जा हम के सासरा से रखिया बाबा वो को मुंह नहीं देखो चाहत तू हम मुंह ना देखो हम जा आइल बनी हम चौक के आइल बनी डोली में आ उ भाग के आइल बिया मैया छिनार सफा न बाड़ू तू के जाने कैसे तू हम ये चाहिए मछली के मूरा चल जे दिवा दे तनी चल तोर माई हम सकल नहीं की देख का देखो चाहत चल बात तो बुझा ताकि बूढ़ के ठेवाले फेल कर दे अरे भले शादी को के लैला टच नहीं करे दे मिली ना जवाब तले देह नहीं धरे दे कितना दिले चलाइबा ई वारंटी लिख के द कमर डैमेज नहीं करबा ई गारंटी लिख के द कमर डैमेज नहीं करबा ई गारंटी लिख के द चली हो जीजा नहीं खाना उतले नीमक चीख लीम ना तो ये खाल तेज हो गो रहे कतना का हो साली
कुमारी वाला रहनी है कहाँ बस साली कहाँ ए, निकालो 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 खइबे पूछियो ए बेरा पोछिया के ओमा के पतरका जौन रहेला कांटा बा ऊ ना मिली बचवा ऊ ना मिली जीजा खाती अपन छानले बनी जीजा खाती बताओ तू कैसन महतारी बाड़ुआ कैसन सास से करता अब हम शांत नहीं रहेंगे। उसानत रह देख बचवा अरे नतिया तो जीजा छेद भो दे ए, दे अब जीजा से माने एकर से बोल के जीजे बना तोर लाज बार एक बना के कहे लेकिन माई ठीक है जर जैते निकल जर जैते भगवान ए भगवान जर जीबिए काली माई ए पुरुष के बरम बाबा तू मार दे पूछ देबू मार दे पूछ देबू एगो मुड़ा ना दिए तारा से तार माई के बियाह कर हट चले हट अरे दादा का चाह अरे हमर जीजा का दे रे बाबू जीजा खाती है नहीं खे हेता ना खाची भर तोरा बुझात हमर जीजा जब तक 3-4 किलो मछर ना खान तब तक पेट न भरला उनका रे 4 किलो खा सके दूगो पीस ना खा सकेला जनते देख बात ना राम कुंवर का चाची तोर माई के चक तोर माई के घचर कहते रे छीना रे के गच्चर, आधा से बेसी गच्चर, तोरे गच्चर। सिखावल कहले बात आधा से बेसी कहले हमर जीजा ना खैत ओकरा खियत रे लाज में दिन भर घूम के आइले हम बड़ाई उ खाई अच्छा घूमे ले तो दूसरा घर जाई खाई तोहरो जीभ कम बा पानी आवत अब घोट जातड़ू एक बाबा दिवा दे हमर जीजा खा ले जब हम जूठ काट चाट ले भले अबे हम 4 किलो मछली लेके आवतनी छना से खूब जो लेके जा 4 किलो ही बचा कमाए के धमाए के गादा हाथ दो गलाऊ आ 4 किलो मछरिया कौना कमैया पले के बा कौना कमैया हो एगो दुगो दे दे बोले के मुड़ा ना दे मुड़ा हमार जीजा पसंद से खाना मुड़ा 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 खेबो में कुछ रहेला हड्डी सारवा खाली बा ताना में कैसे कुछ बा श्री रामा वो घरे मछरी छान के आ ओ जे अपन जीजावा के खियाइब लेकिन आइब ना आवतड़ू की धीत ना ताव ना तो श्री राम घर त भियाराम घर जातनी अपना घर चूल्हा चौकी नहीं खे फुकवा ओइसने ना रह तू तो दूसरा चल आ समरसेबुल के पाइप मार दी वही में भीतर चल जी बिना घोटले कला न कइले बाड़ू तू घरे आओ करब छिनार को जामल कहीं छिनार तू खुदे चोर, छिनार चोर, बाड़ू चोर हमके चोर। खुदे बाड़ू मैं गांव के नेमत देतड़ू खा के मछरी हाँ। आ तो बुझाई लेवा में ओहो जानू उहे मिजाज में लेवा में मिले आई हो जानू तोर माई के बुता खुद देबे रोज बिना मिजाजो के मिजाज बन जी घबरा जन तू लेवा राजाई कुल कोनो काम नहीं खे हां मछरिया खा त पहले ला मुंह धोला रात परी पियब लाल परी पी के तू का करबू मछली के अंडा होते होते बारे ना रही कहां मछरी होते होते अंडा देली सरे बा कहां पिटवा में ओकरा चल तू बुझा तक इहे हो गई